नमस्कार प्रणाम सब कोई के। और ये हमार चैनल है अखिलेश कश्यप ऑफिशियल। और हमरा संग भोजपुरी के माने एगो बहुत बड़ा सुपरस्टार है जेकरा के बहुत प्यार करीला हम, जेकर गायकी के माने जोड़ा ना आप सब अथाह गोलू गोल्ड जी यहाँ के नाम से अथाह हिट बा। एक दू गो हिट नहीं के नाम बतावे लगल तो कम हो जाई। और चाहब कि गोलू जी रोगा कुछ बोली। और हम श्याम इधर देखो, ये है श्याम जी। आज हम लोग बोलबम का गाना बहुत तगड़ा रिकॉर्ड किए हैं जो कि आदि शक्ति कंपनी के माध्यम से सुनने को मिलेगा। और गोलू जी बहुत बढ़िया इतना नीमन गाना बा कि आप सबके आई होते कहब कि एगो मतलब अलग तरीका के हमने के ट्रेड में लेके गइल बन जा। अब बहुत बढ़िया गाना बा, बोली रहो कुछ। नमस्कार प्रणाम। हम आप सबके भाई आप सबके बेटा गोलू गोल्ड सबके कईजे से पैर छू के प्रणाम करतनी। और आज हमनी के सब एगो परिवार कहल जाई, सब लोग हमनी के भाई बनी जा। और बहुत प्रेम रहला हमनी के। आदि शक्ति फिल्म्स कंपनी में बानी जा और आदि शक्ति के स्टूडियो में बानी जा। और आज हमनी के बहुत सारा गाना रिकॉर्ड भइल बा जौना में सावन के भी भइल। और जवाई तरह सब सुनब हमनी के पूरा विश्वास बा कि आप सबके बहुत अच्छा लागी। और विशेष का कहब कि हमारे संगे बड़ भाई अखिलेश कश्यप जी बानी। बहुत सुंदर गीत हमनी के गौले बानी जा। श्याम भाई म्यूजिक दिले बड़े, आकाश भाई रिकॉर्डिंग करतने, वीडियो हमनी के कंपोज हमार भाई आकाश के कैल है। सबके कहीं ना कहीं हमनी के सबके मेहनत बा और मेहनत सकार आप ही सब करीला। तो आप सबसे विनती बा, रिक्वेस्ट बा कि हमनी के मेहनत के आप सब जरूर सुनब और अपन प्यार आशीर्वाद जरूर दे। और हम चाहब कि व्यास जी एगो हमनी के चैनल पर गाना का दी जोन अभी चलत रहा। अभी हाल फिलहाल में भैया एगो गाना रिलीज भइल बा बेब से। ओकर बोल ऐसे बा कि सुना सुना हमर जान होत जवानी बाजियान, धैले धैले सुख जाई पाछे होई ना नेवान। अरे जरता जवानी के फरौठा पिया ये हो, अरे जरता जवानी के फरौठा पिया तो लेके चली गईला बॉम्बे छनौटा पिया तो लेके चली गईला बॉम्बे छनौटा पिया। बहुत बढ़िया गाना बा, यहाँ के सुनी जा। और ये हमनी के चैनल है एकरा के आप सब सब्सक्राइब। बस ऐसे ही आप सब परिवार के ऐसा ही हमनी के बड़ भाई अखिलेश कश्यप जी, श्याम सुंदर जी जिनकर जवाबे नहीं थे सबके फनी म्यूजिक डायरेक्टर है, साथ ही साथ फनी गीतकार जवाब नहीं थे। बहुत जबरदस्त गाना रिकॉर्ड भइल बा। हाँ, सावन के बहुत अच्छा गीत रिकॉर्ड भइल बा। और आदि शक्ति फिल्म से बहुत जल्दी आप सबके सुने के मिली। और उम्मीद करतनी, उम्मीद ना पूरा विश्वास रखतनी कि आप सबके बहुत अच्छा लागी। बहुत बहुत धन्यवाद।